50 कटोरे धर दिए मैं साइकिल पर ल्याके। अच्छा। सरदारनी मैंने 200 गज का प्लाट होगी, इस पासे, इस पासे इस गली में दिलवा दियो, इसमें मैं मकान, बड़ा सोहणा काम। मेला के नाम से 60,000 में, या 50 में, 50 में, 15,000 रुपया थोड़ा। हाँ, बोले, चाचा, सरदारनी में यो कुंडी मिजरा, राजस्थानी की बाण, मिजरा ही थोड़े मंगवाओ। लेकिन ना, मामा उड़े ढाल हो जाएगा। तो ये ले लेता हूँ, मार थोड़े हम पर थोड़े दे। दो एकड़ था वो, मैं ले लेना। मैं चाचा का ये प्लाट लेना ठीक से। मन्ने गाली बकने बोल रहा, मैं तो बराती से खत्म हो गया। तै क्यों हो सकता नाली सिरे का? तै तो होए ना, पैसे तो मैं तन्ने दे दूंगा, फिर तै क्यों खराब हो? मैं खराब हो जाएगा, एकला पड़ा थोड़ा। वाह भाई, इसी जहन में आई, मैं और अब्बा तो पैसे भेज दिए अपने, 40,000 रुपया। अब्बा ने सकता है कोनी, तीर्थ नाल, यो भाई ले लिया डाली। मैं आया तो मैं अब्बा बोले कि नदी भी ले ली, नाल मैं फिर उल्टा फिर वापस भी गया, 2 महीने रह गए। फिर मैं चार दिन फिर मकान बनाया, बना के। ये भी उतने मतलब करोड़ों करोड़ों हिसाब की, यो भी। हाँ। ये अपने बीच तो है, पंजाब में तो है। हाँ, पंजाब में। कराची में थी। कराची में। देखे वो तो बेच खानी पड़ा। हाँ। नहीं, बेच के कोई आनी पड़ा, पर देखे, कदे साथ रहे लग गया भाई। हाँ। सिर्फ 15,000 भी थोड़े देता होगी। अब वो चाचा बोले, भाई, पैसे बस दे दूंगा तन्ने। ये बहुत तगड़े थे। चांदनी रात तो पानी ला के आना है। बिजली वाला लाइट कोई, बिजली वाला लाइट। पूरे एक सांप बड़ा तगड़ा रहा। लाठी इतना पूरा 5 फुट का था, 5-6 फुट का, काला। अब ये दोनों सांप का लाकड़ी मारे, कदे सांप उनको ऊपर नहीं कूद गए, कदे इस पास कूद गए। पूरा घंटा खप जान दोनों भाइयां। खेड़ा लिल्लू बैठा होता भेड़, बकरियां, बकरी भेड़ बैठाया करते। लिल्लू पता लग गया भाई, मेरा लगानी खप रहे बखूल और बोल रहा, के बात है? मरब्बा पर नो। अरे खेड़ा के बात है, हम सांप ले रहे हैं, सांप हमने कौन छोड़ता, हम सांप ने कौन छोड़ता, ना आगे ना, ना पीछे ना, घंटा खप गया। सांप मरता है कोई नहीं। ना, ना हलण देंदा, ना यो हलण ना हलण देंदा। वाह भाई, खेड़ा ले मैं नाम के नाम से महफूज रुकिए। बस खेड़ा वाला लाकड़ी थी बड़ी सोहनी और खेस था। खेड़ा वाला के ना, वालेकुम सलाम चाचा। मारा खेस फेंक के, हाँ, मेरा खेस मारा फेंक कर सोचा आदमी पड़ गया। मारा डक, मैं अपना खेस के मैं आ गए, ऊपर मारी लाकड़ी। हाँ। लेने गानी इतने काम तेरे महफूज। हाँ। मेरा मन ने के बोलता, खेड़ा तो ये काम करेगा। हाँ। इस गेड़े में कौन जावे? मैं बोले, दाद उंदी तक नाठा तक रिया होगा, ले मर पड़ नाठा तक मैं पहुंच जाऊंगा। चाहे साग जुबान था, वो डर रहा था, बूढ़ा आदमी था। बूढ़ा आदमी। आज आवा तो चाहे साग नाम राम से निकल गया, निकल के वो तो घरे गिरा कर। बाद उन दिन के घरे आके ना भी रोटी गई छोरा, उसने रोटी दिया थोड़ा, मैं दिया हमारा झटका परड़ी को। बड़ी बहुत बैल थी भाई, फिर बूटा साहब। फिर खेस ले रहे थे, खेस, उसमें झाड़ू था, हिसाब ने कहीं घर से ले आइए, झाड़ू सुबह सारी बैल उनकी खेस में गाली, और तीन गहड़ियाँ मौका में गई, तीन गेड़िया में, तीन गेड़िया में गेर के दबा के, ये मुंशी तो बूढ़ा आदमी तो जाना पड़ा ना, चाहे हिसाब के पैर भी जाना, दूध ही जाना है, अपन इस के पता पैड़ा किसी पैड़ हो। हाँ। वो तो भाई करता करता पैर घर तक पहुंच गया। घर तक पहुंच गया। है उली आला के कणक लिया सारी तै। तेरी धुंधी की पैड़ से इसका मैं। मैं क्यों भाई? मैं कणक कद लिया? चाचा घर देख ले। सारा घर देख्या दुख्या। नालवा टाटो। नहीं, कणक उली आला लिया तै। मान ना मान कणक तेरा, ये पैड़ तेरी पड़ी। हाँ। जुत्ती तेरी नहीं। अच्छा। वो धमका दिया इस आखिर तो भाई। जब बाजे तो मारू ते चाचा मारे तो बदलाओ। बाद में अजीज होर ने, ता समार ने, ता सिद्धू ने, सारे इकट्ठे करके लिया भाई। अच्छा। ले भी कणक आएगी मेरे को। सारे बुढ़ले भी आ गए। ले भी, या किसी गैंड में थूकी मारता था, लग गई या मेरी में थूकी तम, ये टो कणक ने। यूं लगदा रे, मैं 40 फुट का कोठा ने, आदमी तार दे, तार दे लांगा, मन्नै आधा कोठा लांगा तार दिया भाई। अजीज था ही बिस्ती जा। आ चाचा, मैं ते लाकड़ी मारूंगा को सिर के भाई। ये लांगा आला है ना, सारा कणक से, ला दे उल्टा थोड़ा सा लांगा ऊपर ला दे। ए झूठा से मुंशी ने। झूठा आदमी तो मैं तो झूठ मारो। झूठ मारे उंगलियां का सच्चा तो झूठा, कितनी ना कोई छुपा ली कणक। एक मंडली कणक की बता रहा है, एक पूरी मंडली कणक की है, ये कितनी कणक आनी थी? सारी भाई एक धुक है। अर बोल्या भई मैं तो झूठा, तम सच्चे। बाबा जी, 10 12 दिन में काढ़ी कीर कर वहाँ 4.75 मण, 5 मण कणक। अंदाजा ला लेना, काट काट के, काट काट के। इसी आदमी थे भाई। हाँ। मन्ने बोले, आज कितना भी ले, हम भी मानी लेना। बर्दाश्त भी थी। तगड़े तगड़े बंदे 4-5, 5 मण वजन चक लेंदे। चक लेंदे थे भाई, 5-5 मण वजन। भाई महफूज को लिया था। हाँ। महफूज उरे जाटां के, चौधरियां के कणक छोले थे चणे। अरे जनाब अली, खेस की थी छोड़, खेस ले गया था, खेस नू करके इस तरह। और यो रहमा जाट साहब था, खेस की उड़ान लगी इस तरह, आगर आया रहमा नू ऊपर ऊपर ने फेंक दिया, अगर नू एक दांदा में ले ली, तो गाल न्यू, न्यू, ये बता तो बोल ले, ये न्यू लेके ना, हर सूर पर बिगजा मार दूंगा, पर बिगजा लाकड़ी मार दूंगा। करता करता घरे आके इनको 5 मण चणे हुए। दांदा में लिया 5 मण चणे महफूज। कमाल नहीं करती। इसी से आदमी भाई हो गए। हाँ जी। दुनिया में ये केस कुछ भी कोई।